हे गाइस वेलकम टू एजुकेशन जीके। तो गाइस इस वीडियो ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ ਸਬੋਰਡੀਨੇਟ ਸਰਵਿਸ ਸਿਲੈਕਸ਼ਨ ਬੋਰਡ ਕਲਰਕ ਦਾ ਜੋ ਅੱਜ ਟਾਈਪਿੰਗ ਐਗਜ਼ਾਮ ਹੋਇਆ ਹੈ ਉਸ ਦਾ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਰਿਵਿਊ ਕਰਾਂਗੇ। किस तरह के पैरे आए सन, किमें कैंਡੀਡੇਟਸ का जो एग्जाम है वो अज का रहा, ताकि आने वाले जिन्नियां शिफ्टां हैं, आने वाले जिन्ने दिन हैं, तुहानूं पता 24 तो लैके 31 अगस्त तक टाइपिंग टेस्ट होगा। ठीक है, तो जिन्हां दा तां 24 नूं हो गया, इन्हां नूं तां बिल्कुल पता नहीं सी किमें दे पैरे आ रहे हैं, की हो रहा, लेकिन जिन्हां दा कल है जां इस तो बाद है सारे नूं थोड़ा आइडिया मिल जाएगा किमें दा एग्जाम आ रहा है। तो गाइस सब तो वड्डी खुशखबरी तुहानूं दस देवां, ओवरऑल जो एग्जाम जो टेस्ट आ रहा है वो है ईजी। ठीक है, ਹੁਣ ਅਸੀਂ ਸੈਕਸ਼ਨਲ ਵਾਈਜ਼ यानी कि पंजाबी ਅਤੇ इंग्लिश के बारे डिटेल ਦੇ ਵਿੱਚ डिस्कस करते हैं की आया होया है अज। ठीक है, तो गाइस सब तो पहले गल करते हैं ਅਸੀਂ पंजाबी ਦੀ। ਤਾਂ ਕਾफ़ी ज़्यादा कैंਡੀਡੇਟਸ ने ਇਹ ਦੱਸਿਆ ਹੈ कि पंजाबी ਦਾ ਪੈਰਾ ਪਹਿਲਾਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਸੀ। ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦਾ ਐਂਟਰੀ ਹੋਈ ਸੀ, ਐਂਟਰੀ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀਬੋਰਡ ਚੈੱਕ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀਬੋਰਡ ਚੈੱਕ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ, ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕਿਹਾ ਜਾਏਗਾ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ अगर किसी के कीबोर्ड के कोई प्रॉब्लम सी तो उसको सोल्व किया गया। ठीक है, उस तो बाद तुहानूं पंजाबी की जो पैरा सी वो तुहानूं टाइप करने लिए कहा गया। ठीक है, तब गल क्लीयर हो गई है कि सब तो पहला जो टाइपिंग हुई है वो हुई है पंजाबी की। ठीक है, पंजाबी तो बाद इंग्लिश की टाइपिंग हुई सी। ठीक है, तो गाइस पंजाबी के बारे गल करते हैं। काफ़ी ज़्यादा कैंਡੀਡੇਟਸ हैं जो कह रहे हैं कि जो टोटल एग्जाम सी पंजाबी का पैरा वो सी ईजी। ठीक है, लेकिन कुछ कैंਡੀਡੇਟਸ जिन्होंने साइंस प्रैक्टिस घट की होगी या कुछ कारण होंगे उन्होंने पैरा लगे आ मॉडरेट। ठीक है, मॉडरेट, पर ओवरऑल जो पंजाबी का जो पैरा सी अज वो सन सारे वो सन ईजी। ठीक है, ईजी टू मॉडरेट, तुसी ईजी कह सकते हो, ईजी ज़्यादा सी। सिंबल की गल करते हैं, सिंबल कुछ काफ़ी ज़्यादा कैंਡੀਡੇਟਸ ये गल कह रहे हैं कि सिंबल 2 गुरमुखी के अखर आए सन और 2 ही सिंबल आए सन। ठीक है, सिंबल कोड जो तुसी याद किए हुए हैं। ठीक है, 2 सिंबल आए सन और 2 अखर आए सन। इस तो इलावा बाकी सब सिंपल पंजाबी दे जो टाइपिंग सी। ठीक है, जिमें पंजाबी दे सिंपल अखर सन वो सन, कुछ अखर सन जो घुमा फिरा के दिते हुए सन, बाकी जो जिमें प्रैक्टिस के हुंदा है सेम उस तरह का सी। ठीक है, बाकी जो सिंबल सन वो ज़्यादा नहीं सन। काफ़ी ज़्यादा कैंਡੀਡੇਟਸ ਨੂੰ यही परेशानी सी कि सिंबल काफ़ी आ सकते हैं, ਜਾਂ गुरमुखी के अखर आ सकते हैं। गुरमुखी के अखर सिर्फ 2 सन और सिंबल भी 2 सन। ठीक है, 2 या 2 तो बाद हो सकते हैं। कैंਡੀਡੇਟਸ ने जो रिव्यू दिते हैं मैं उसके अनुसार तुहानूं दस रहा। ठीक है, उस तो बाद गाइस गल करते हैं बाकी ओवरऑल जो पैरा सी वो ठीक सी। काफ़ी कैंਡੀਡੇਟ कह रहे हैं कि 8 तो लैके 8:50 तक पैरा है जो वो कंप्लीट किया गया अगर किसी कैंਡੀਡੇਟ ने चंगी तरह प्रैक्टिस की हुई है। ठीक है, इन्ने टाइम के विच पैरा बड़े आराम नाल कंप्लीट हो जाता है। काफ़ी कैंਡੀਡੇਟ इन्ने टाइम के विच 8 तो पहला भी 8 मिनट तो पहला भी कई कैंਡੀਡੇਟ कंप्लीट करके आए हैं। ठीक है, तो गाइस 8 मिनट तो पहला अगर तुसी पैरा कंप्लीट कर भी लिया तो गाइस तुसी सबमिट नहीं करना, 10 मिनट हो जाएंगे फिर अपने आप सबमिट हो जाएगा। ठीक है, जो तुहाडे कोल 2 मिनट बचे हैं उस दे विच तुसी अपने जो एरर हैं तुसी लभ सकते हो अप डाउन कीज़ नूं प्रेस करके। ठीक है, तो उस तो बाद असीं गल करते हैं इंग्लिश के बारे में। इंग्लिश अज के एग्जाम के जो इंग्लिश आई ही वो पंजाबी तो भी आसान सी। पंजाबी तो भी आसान तुसी समझ सकते हो, इंग्लिश बिल्कुल ही पंजाबी तो आसान सी। हाँ, कुछ कैंਡੀਡੇਟਸ कह रहे हैं कि इंग्लिश के जो वर्ड सन वो सन लॉन्ग, जिमें तुसी फॉर एग्जाम्पल एप्लीकेशन। ठीक है, एग्जाम्पल दे रहा मैं, एग्जैक्ट ये वर्ड नहीं आया होया, एग्जाम्पल दे रहा जिमें लंबे वर्ड सन जिहदे विच 10 तो ज़्यादा शब्द वरते गए सन। ठीक है, तो टोटल कुल मिला के इंग्लिश का जो सी पेपर अज आसान सी। ठीक है, हुण गल करते हैं ओवरऑल किन्ने कैंਡੀਡੇਟਸ जो क्लीयर करके आए हैं, किन्ने नहीं करके आए। तो देखो किसी कैंਡੀਡੇਟ ने मैंने दस्या है कि देखो 10 के पिछे 6 या 7 कैंਡੀਡੇਟ हैं जो टाइपिंग टेस्ट पास करके आए हैं। ठीक है, तो गाइस बहुत वड्डी गल है, कई कैंਡੀਡੇਟਸ इहो ਜਿਹੇ भी होंगे हैं जिन्होंने बिल्कुल प्रैक्टिस नहीं की होंगी तो वो कैंਡੀਡੇਟਸ फेल हो जाते हैं। ठीक है, जिस कैंਡੀਡੇਟ ने अच्छी तरह प्रैक्टिस की हुई है, जिन्हों की स्पीड घर दे अपने घर 30 तो लैके 35 तक आ रही है, वो कैंਡੀਡੇਟ पास हो रहे हैं। अगर तुहाडी स्पीड 30 तो 35 दे विच है तो गाइस तुसी पॉजिटिव हो जाओ, क्योंकि टैस्ट जो आ रहा है वो आसान आ रहा है। उम्मीद है कि कल जो टैस्ट होगा वो भी बिल्कुल इस तरह के पैटर्न नाल होगा। और तुसी जानते हो कि टाइपिंग है इस करके बिल्कुल सेम होगा, सेम तो नहीं होगा लेकिन जो लैवल है वो बिल्कुल सेम होने वाला है। ठीक है, तो गाइस ये रिव्यू है, मैनू पूरी उम्मीद है कि तुहानूं ये रिव्यू सुन के बहुत खुशी हुई होगी। ठीक है, उस तो बाद गल करते हैं कीबोर्ड। मोस्ट इंपोर्टेंट क्वेश्चन है, पूछा गया कि कीबोर्ड किस कंपनी का है। तो गाइस काफ़ी कैंਡੀਡੇਟ ने रिव्यू दिता है, उस दे विच दस्सिया कि कुछ कीबोर्ड एसर दे हैं, एसर दे फ्लैट कीबोर्ड हैं,
ਠੀਕ ਹੈ। ਕੁਝ ਕੀਬੋਰਡ ਡੈਲ ਦੇ ਵੀ ਹਨ, ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਲੈਬ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਕੀਬੋਰਡ ਦਿੱਤੇ ਗਏ ਹਨ। ਹਰ ਲੈਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸੇਮ ਕੀਬੋਰਡ ਨਹੀਂ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਫਲੈਟ ਕੀਬੋਰਡ ਹਨ। ਦੇਖੋ ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹੀ ਸੁਜੈਸ਼ਨ ਕਰਾਂਗਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹੀ ਸਲਾਹ ਦੇਵਾਂਗਾ ਕਿ ਕੀਬੋਰਡ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਣਾ ਬੰਦ ਕਰੋ, ਸਿਰਫ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਓ ਤੇ ਜਿਵੇਂ ਦਾ ਐਗਜ਼ਾਮ ਆ ਰਿਹਾ ਉਵੇਂ ਤਰ੍ਹਾਂ ਟਾਈਪ ਕਰ ਦੇਵੋ, ਠੀਕ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ 1-2 ਦਿਨ, ਅਗਰ ਤੁਹਾਡਾ ਐਗਜ਼ਾਮ 31 ਨੂੰ ਵੀ ਹੈ ਤਾਂ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਬਚੇ ਹਨ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕੀਬੋਰਡ ਚੇਂਜ ਕਰੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ, ਅਗਰ ਤੁਹਾਡੀ ਜੋ ਸਪੀਡ ਹੈ ਉਹ ਘੱਟ ਹੋ ਗਈ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹੀ ਸੁਜੈਸਟ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਜਿਸ ਤੇ ਕੀਬੋਰਡ ਤੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਟਾਈਪ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਕਰੋ, ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹੈ ਕਿ ਏਸਰ ਦਾ ਜੋ ਕੀਬੋਰਡ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਸੇਮ ਕਾਮਨ ਕੀਬੋਰਡ ਹੀ ਹਨ, ਅਜਿਹੇ ਚਲੇ ਹੋਏ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ, ਠੀਕ ਹੈ। ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕਿਸੇ ਵੀ ਕੰਪਨੀ ਦਾ ਕੀਬੋਰਡ ਹੈ ਤਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਅੰਤਰ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗਾ, ਠੀਕ ਹੈ। ਬਸ ਬੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ, ਅਤੇ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂਦੇ ਹੋ ਬਿਲਕੁਲ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਕੰਫਰਟੇਬਲ ਹੋ ਕੇ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਓ ਅਤੇ ਟਾਈਪਿੰਗ ਕਰਕੇ ਆਓ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਗਾਇਜ਼ ਇਹ ਸੀ ਰਿਵਿਊ ਜੋ ਕਿ ਅੱਜ ਦੇ ਪੂਰੇ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਵੇਂ ਹੀ ਐਗਜ਼ਾਮ ਹੋਇਆ ਹੈ ਉਸ ਦਾ ਰਿਵਿਊ ਸੀ, ਠੀਕ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਦਾ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਫਾਇਦਾ ਮਿਲੇਗਾ। ਕੱਲ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਐਗਜ਼ਾਮ ਹੈ ਉਹ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਨੋਟ ਕਰ ਲਵੋ ਕਿ ਜਿਸ ਕੈਂਡੀਡੇਟ ਨੇ ਅੱਜ ਆਪਣੀ ਨਰਵਸਨੈਸ ਤੇ ਕੰਟਰੋਲ ਕਰ ਲਿਆ ਉਹ ਕੈਂਡੀਡੇਟ ਪਾਸ ਹੋ ਗਿਆ, ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਉਹ ਫੇਲ ਹੋ ਗਏ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਇਸ ਇੱਕ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਗੱਲ ਹੋਰ ਦੱਸਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਕੈਂਡੀਡੇਟ ਇਹ ਵੀ ਕਹਿ ਰਹੇ ਹਨ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਲੈਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਕਾਫੀ ਸਟੂਡੈਂਟ ਸਨ ਜੋ ਗੈਰ ਹਾਜ਼ਰ ਸਨ, ਐਬਸੈਂਟ ਸਨ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਇੱਥੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਗਾ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕੁਝ ਸਟੂਡੈਂਟ ਹਨ ਜੋ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਦੇਣ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੇ। ਅਗਰ ਤੁਹਾਡਾ ਐਗਜ਼ਾਮ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਸਪੀਡ ਘੱਟ ਵੀ ਹੈ, ਮੰਨ ਲਓ ਤੁਹਾਡੀ 25 ਦੀ ਸਪੀਡ ਆ ਰਹੀ ਹੈ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚ, ਤਾਂ ਗਾਇਜ਼ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਸੋਚ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਯਾਰ ਮੇਰਾ 25 ਇੱਥੇ ਹੈ ਤਾਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਪਾਸ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਤਾਂ ਦੇਖੋ ਪਾਸ ਨਹੀਂ ਵੀ ਹੋਣਾ ਫਿਰ ਵੀ ਤੁਸੀਂ ਜਾਓ। ਘੱਟੋ ਘੱਟ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਝ ਹੋਰ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਤਾਂ ਲੈ ਕੇ ਆਓਗੇ ਉੱਥੋਂ, ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਲੈ ਕੇ ਆਓਗੇ, ਜਾਓਗੇ ਤਾਂ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਲੈ ਕੇ ਆਓਗੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਜਾਓ, ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਪੇਪਰ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਹੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਦੇਣ ਵੀ ਜਾਓ। ਹੁਣ ਗੱਲ ਰਹੀ ਨੰਬਰਾਂ ਦੀ, ਤਾਂ ਕੁਝ ਕੈਂਡੀਡੇਟ ਅਜਿਹੇ ਵੀ ਹਨ ਜਿਹੜੇ ਕਹਿ ਰਹੇ ਹਨ ਸਰ 39 ਮਾਰਕਸ ਹਨ, 35 ਮਾਰਕਸ ਹਨ, 40 ਨੰਬਰ ਹਨ, ਕੀ ਬਣੇਗਾ ਸਾਡਾ। ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਤਾਂ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ, ਲੇਕਿਨ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਕੈਂਡੀਡੇਟ ਕਲੀਅਰ ਕਰ ਰਹੇ ਹਨ, ਐਵਰੇਜ ਹੈ ਜੋ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਕੈਂਡੀਡੇਟਸ ਦੀ। ਤਾਂ ਗਾਇਜ਼ ਇਸ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਣਾ ਬੰਦ ਕਰੋ, ਇਹ ਤਾਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਡਿਸਾਈਡ ਹੋਵੇਗਾ। ਫਿਲਹਾਲ ਤੁਸੀਂ ਫੋਕਸ ਕਰੋ ਆਪਣੀ ਟਾਈਪਿੰਗ ਦੇ ਉੱਪਰ, ਠੀਕ ਹੈ। ਟਾਈਪਿੰਗ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕਰ ਲਈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸੋਚਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਿਓ ਇਸ ਦੇ ਬਾਰੇ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਗਾਇਜ਼ ਆਲ ਦਾ ਵੈਰੀ ਬੈਸਟ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਵੀ ਕੱਲ ਐਗਜ਼ਾਮ ਹੈ, ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਕੱਲ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਟੈਸਟ ਹੋਵੇਗਾ। ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚੋਂ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਕੈਂਡੀਡੇਟਸ ਕੱਲ ਇਸ ਟੈਸਟ ਨੂੰ ਕਲੀਅਰ ਕਰਕੇ ਆਉਣਗੇ, ਠੀਕ ਹੈ। ਓਕੇ ਗਾਇਜ਼, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਸਮਾਂ ਦਿੱਤਾ ਉਸ ਲਈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਅਤੇ ਫੋਲੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ FB ਤੇ ਆਲ ਜੋਬ ਵੈਕੈਂਸੀ ਐਂਡ GK ਤੇ Harry_Kashyap8 ਇੰਸਟਾਗ੍ਰਾਮ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਫੋਲੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਅਤੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਅਜੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਓਕੇ ਗਾਇਜ਼, ਆਲ ਦਾ ਵੈਰੀ ਬੈਸਟ, ਥੈਂਕ ਯੂ ਵੈਰੀ ਮਚ।